नमस्कार प्रणाम भैया, हम नरसिंह सम्राट जीएन भोजपुरी न्यूज़ से। अभी हम पहुंच चुकल बनी आरा के केजी रोड के सरगम स्टूडियो में। अभी जब जो हम आईनी हा तो वैसन कलाकार से मुलाकात भइला कहीं मत। नाम उनकर ह राजा सिंह बबुआन, डांस के लाइव डांस के एकदम बादशाह। आई सबसे पहले वहाँ से हम पूछा तनी कि अभी फिलहाल युवा बैठल बनी, आज प्रोग्राम में काहे ना गई है, शायद यहाँ के तबीयत खराब रहे। चैनल में स्वागत बा भैया। और स्वागत बा। हम राजा सिंह राजपूत जीएन भोजपुरी न्यूज़ देखे वाला दर्शक के हमार एजे से गोड़ छू के प्रणाम बा। तबीयत रहो ठीक बा ना? हाँ ठीक बा, सुबह खराब रहे अभी ठीक बा। हाँ बढ़िया भी रही तो कोई कहत रहे लो कि तबीयत ठीक बही से कहीं शूट बना गई है ना, आज शूट बना गई नहीं। अच्छा ये बताई हमरा के भोजपुरी में ही डांस करीला कि हिंदी में भी करीला? ना, भोजपुरी भोजपुरी। केकर केकर गाना में अभी तक कैले बनी? ढेर गाना में कैनी, लेकिन अभी तक कोनो बड़ ब्यास में ना कैनी, लेकिन कैनी बहुत गाना में। राव डांस देखले बनी हम, डांस के जौन स्टेप बा वो बड़ा जबरदस्त झटका और चलेला। हाँ हाँ, लड़कियों फेल बाई सन। फेल बारी से लेकिन देखनी कमर एकदम मारत नहीं, एकदम मटका एकदम। हम अगर नाचम तो हम शाम से भोर कर देम। अच्छा अश्लील गाना जो आजकल भोजपुरी के दौर में हो रहा बा, ओकरा पर का रउआ कहल चाहतनी? का कहल चाहतनी, दर्शक सुनता, लोग गावता और का यही से सब कोई के मार्केट चलता। कोई ठीक एगो पवन सिंह अपन जौन बा मिला जुला के चलेलन। अच्छा रउआ आदर्श के के मानिला, पवन सिंह या खेसारी जी? हम खेसारी जी के मानिला। खेसारी जी के मानिला, ट्रेडिंग स्टार खेसारी जी के। पावर स्टार पवन सिंह या खेसारी लाल यादव ट्रेडिंग स्टार। खाली ट्रेंडिंग स्टार। ये दोनों आदमी में एगो बड़ा आपसी विवाद अभी चल रहा बा। अच्छा चली दी विवाद, अपन स्टार यही लोग बात, यही लोग में विवाद चली। अपन विवाद चला के अपन यूट्यूब अपन छैले बा लोग छोट अपन जौन ब्यास बड़न तौन दबल बड़न। ये सही गाना बाजत कहाँ बा, खाली विवाद विवाद विवाद। इस सही बात बा। मान ली लोग ट्रेडिंग स्टार बा, पावर स्टार बा, ये लोग आपस में जब विवाद करता तो छोटा लोग कलाकार जौन बा वो लोग ना, ही कहाँ तक सही बात बा। जब बड़े लोग गार्जियन यही करी तो छोट कलाकार फिर का करी? गार्जियन अगर सही ना रही तो फिर लड़का तो खराबे ना होई। अच्छा एगो खेसारी जी चुनौती दिले रही पवन सिंह जी के कि हम चैलेंज करतानी कि मरियो जी हैं तो इनका घर पे द्वार पे सोहर ना गवाई, ये का सही बात बा? ना, ये खराब बात बा, ये बात ना बोले के चाही। बाकी अपन अपन सब कोई के बा ना। रउआ आदर्श खेसारी जी के माने ले हम रउआ से सवाल के नहीं ना, ई आदर्श मारी ला तकरा मतलब कि सब बात उनकरे ना ना होई। मतलब गलत बात बा नु? गलत बात बा, जौन गलत बा गलत बा, जौन सही बा सही बा। चुनौती दे दिले रही वहाँ के। ना, ये सब ना बोले के चाही खेसारी जी के, मरियो जाइम तो। अच्छा अश्लील के भी दौर चल रहा बा, लोग अश्लील गाना गा के मार्केट में हिट भइल चाहते, एकरा पर वह का कहल चाहतनी? अश्लील ना गावे के चाही। उनकरो घरे माई बहन भाई, दूसरो घरे माई बहन भाई, तो अश्लील काहे के गावे के बा? अपन बढ़िया गीत गाओ, बढ़िया द मार्केट में। और वह जब गाना में डांस करे जाइला, मेन लीड के रोल करे जाइला, तो अश्लील गाना पर जब रउआ रोल मिलेला तो वरी कुछ कहले ना कि अश्लील गाना ना गावे के चाही? अब ई तो ना कहनी जा, लेकिन या अब करे के बा तो करे के बा, अपनो 2 रुपया कमाए के बा, लेकिन ये सब ना करे के चाही अश्लील। हमनी के तो मजबूरी बाकी, हमनी के तो डांस करे के बा, गाना तो गावे के नहीं, तो अपन मिल जाला तो कर ली जा ना। जिसे रउआ कहते हैं अश्लील के रउआ विरोध करता नहीं, अश्लील ना गावे के चाही? बिल्कुल ना गावे के चाही अश्लील। अच्छा अश्लील गावे के मेन दोषी के बा? अश्लील गावे के मेन दोषी के बा गायक बड़न, राइटर बड़न, बढ़िया बढ़िया गाना लिखे के चाही, बढ़िया बढ़िया शब्द लिखे के चाही। अश्लील गा के जैसे कुछ राइटर लोग, कुछ गायक लोग कहते हैं कि हम बढ़िया गाना गावत हैं तो लोग सुनते नहीं खे। काहे नहीं के सुनत? बहुत बढ़िया गाना बा। कोई छठ के गीत गावता तो हाथ ना बाजता, कोई कुछ गावता तो बाजता, जरूरी थोड़ी बा। पवन सिंह का भी हरियर ओढ़े नहीं आइला, जन में जरा सब अश्लील ना रहे, बहुत बढ़िया बाजल। बाजल बहुत बढ़िया बाजल, 150 मिलियन के आसपास गइल बा, तो बढ़िया गाना ना रहे, वो भी कौन अश्लील थोड़ी रहे, बढ़िया ना रहे। ये बात बा। वो जानबूझ के सब गावत अपन अश्लील, चाहे विवाद करता जानबूझ के, वो सब सिस्टम अलग बा। चलिए बहुत बहुत धन्यवाद हमारे चैनल खातिर वो समय देने।